बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पाकिस्तान की ख़वातीन व हज़रात को अस्सलाम वालेकुम। पार्लियामेंट हाउस के मीडिया के स्टॉल से हम लोग आप सबसे मुखातिब हैं। यहाँ पे आज की कार्रवाई के हवाले से आपको मुख्तसर ब्रीफिंग देना चाह रहे हैं कि इस वक्त की हुकूमत जो ये एक कठपुतली, करप्ट और ये बैसाखियों पे चलने वाली हुकूमत इस वक्त कर क्या रही है, नाम नहाद हुकूमत मैं इसको कहूँगा। सबसे पहले आज इन्होंने ऑर्डिनेंसेस टेबल किए और इस सो कॉल्ड हुकूमत के अंदर भी मुख्तलिफ डिसेशंस यानी कि दरारें पड़ी हुई हैं। मुस्लिम लीग नून पीपल्स पार्टी की पीठ में खुरा खोब रही है और पीपल्स पार्टी मुस्लिम लीग नून की पीठ के अंदर छुरा खोब रही है। बुनियादी तौर पे आपस में इनकी कोई हम आंगी नहीं है। आज इन्होंने ऑर्डिनेंसेस फ्लोर के ऊपर ले किए और आज का इजलास इसीलिए आया। अभी सतम ज़रीफ़ी ये है कि ये 7 ऑर्डिनेंसेस का मुताला किसी ने किया ही नहीं है। बशमूल अपोजिशन के किसी को मालूम नहीं है कि इस पे मसला क्या है, इस पे क्या तरामीम करने जा रहे हैं। और ये ऑर्डिनेंसेस आपको मैं बताता चलूँ कि लॉ मिनिस्टर ने वहाँ पे कहा, सो कॉल्ड लॉ मिनिस्टर ने, कि ये IMF क्योंकि यहाँ पे आया हुआ है उसके लिए है। मैं पढ़ के सुनाता हूँ आपको। पाकिस्तान ब्रॉडकास्टिंग कॉरपोरेशन, पाकिस्तान नेशनल शिपिंग कॉरपोरेशन, पाकिस्तान पोस्टल सर्विसेज मैनेजमेंट बोर्ड, नेशनल हाईवे अथॉरिटी, क्रिमिनल लॉ का IMF से क्या ताल्लुक ख़वातीन व हज़रात, प्राइवेटाइजेशन कमीशन, एस्टैब्लिशमेंट ऑफ टेलीकम्युनिकेशन अपीलेट ट्राइब्यूनल ऑर्डिनेंस। इस पे लुब्बे लबाब आम फहम ज़बान में आपको बताता चलूँ, जो निजकारी का शोबा है उसमें खरबों रुपए की निजकारी जो है वो पाइपलाइन में है। ये करना क्या चाह रहे हैं और फ्लोर ऑफ द हाउस पे मैंने ये पढ़ के सुनाया वो कानून की शिक जिसके ऊपर लॉ मिनिस्टर ने कोई तसली बख्श जवाब नहीं दिया। वो करना ये चाह रहे हैं कि इन इदारों की निजकारी करें, पर निजकारी करने से पहले वो शिकों में तब्दीली करते हैं जहाँ पे वो उस मैनेजमेंट बोर्ड को ये इख्तियार दे रहे हैं कि स्याह को वो सफ़ेद करें और सफ़ेद को वो काला करें। वो इख्तियार उनके पास होगा कानूनन कि वो जो रेट मर्जी करें उस इदारे में जो मर्जी करें। तो आप खुद अंदाज़ा लगा सकते हैं कि फ़र्ज़ माल मैं आपको NHE के आपको मैं पाकिस्तान नेशनल शिपिंग कॉरपोरेशन की बात करूं या वो चाहता है या उसका बोर्ड कोई चाहे, इनकी मनमानी पे इनके ठेकेदारों को कोई रेट मिलता है वो अपनी मर्जी करेंगे। न कोई पार्लियामेंट की ओवरसाइट है न किसी और की। लिहाजा ये दिन दिहाड़े जिसको अंग्रेज़ी में डे लाइट रॉबरी कहते हैं कि दिन दिहाड़े ये डाका मार रहे हैं, इसके ऊपर किसी को इन्होंने ये मौका नहीं दिया कि इस कानून का मुताला, इन कवानीन का मुताला सही तरीके से होना चाहिए था। मैं क्रिमिनल लॉ की बात कर रहा हूँ। क्रिमिनल लॉ आपका फौजदारी का कानून है, उस पर हमें नहीं मालूम ये क्या करना चाह रहे हैं। तो इसका इम्पैक्ट पूरी पाकिस्तान की अवाम पे है। ख़वातीन व हज़रात ये अपनी मानी करना चाह रहे हैं। इनके पास ये करप्ट लोग हैं, इनके पास मैंडेट है ही नहीं। फॉर्म 47 की पैदावार वाले क्या मुल्क के लिए करेंगे और इनको चाहिए था ये स्टैंडिंग कमेटीज़ को भेजते। क्या ऐसी ज़रूरत पड़ी कि ये जल्दबाजी करते। ओवर टू चेयरमैन साहब जनाब। थैंक यू। हम सिर्फ ये बात पॉइंट आउट करना चाह रहे थे कि जो भी कानून साजी हो रही है हम सिर्फ और सिर्फ मुख्तसरन में ये अर्ज़ करूँ कि जो ऑर्डिनेंस पेश हुए हैं हम ये समझते हैं कि कानून साजी पार्लियामान का हक़ है और कानून साजी जब आपने करनी थे तो जो असम्बली के रूल्स वज़ा हुए हैं उसके मुताबिक पार्लियामान कानून साजी करे। आज पहला दिन है कि हुकूमत ने कानून साजी की इब्तिदा रूल्स को वायलेट करते हुए और आईन को वायलेट करते हुए इब्तिदा की है। कानून में यही लिखा हुआ है कि अगर ऑर्डिनेंस भी आगे प्रोमलगेट होना है उसके लिए अगर वो सर्कमस्टांसेस है कि वो किसी सूरत एक्ट बनने के लिए अभी टाइम नहीं है, असम्बली का इजलास नहीं हो सकता, अवेलेबल नहीं है, कोई भी और इमरजेंसी है तो आप ले डाउन करके आगे प्रोसीड करें। पर उस सूरत में भी 3 दिन पहले आप वो कानून जो आप तब्दील करना चाहते हैं वो सारे मेंबरान साहिबान के नोटिस में ले आएँ ताकि वो उसको पढ़ लें और उसमें अपनी अपनी राय दे सके। हर मेंबर एक ह्यूज नंबर ऑफ जनरल पब्लिक को रिप्रेजेंट करता है। यही आईनी तरीक़ाकार है। आज जिस तरीके से ईवान में ये बिल पेश किए गए और जिस तरीके से उनके रेजोल्यूशन करवाए गए हम समझते हैं ये गैर आईनी और गैर कानूनी तर्ज अमल को अडॉप्ट करते हुए हुकूमत आज आगे बढ़ी है। दूसरी बात यह कि इस्लामोफोबिया के आज जिस दिन हम भी एक फंक्शन करने जा रहे हैं इंशाल्लाह KP हाउस में
3 o'clock جس کی بنیاد اور جس کی مرہون منت ہوا ہے وہ ہے عمران احمد خان نیازی صاحب، جس نے ساری منظمت کر کی پوری دنیا میں آج کا دن وہ مقرر کروایا اسلام وفوبیہ کے، اس میں بھی ہم گزارش کریں گے کہ سارے ہمارے ساتھ آپ شرکت کریں. جی پلیز. بسم اللہ الرحمن الرحیم. عبریوب صاحب اور چیئرمین گوہر صاحب نے آپ کے سامنے ڈیٹیل رکھی ہے. میں تو یہ سمجھتا ہوں کہ یہ پارلیمنٹ تو ابھی پارلیمنٹ نہیں رہا ہے، تو مجلس شورا نہیں تھا جو ضیاء الحق نے بنایا تھا، اسی ٹائپ کا کوئی چیز بن گئی ہے. اور جس نے ایم این اے بننا ہے اس کو چاہیے کہ وہ الیکشن کمیشن کے ساتھ جو ہے نا کوئی ساز باز کرے، کوئی پیسے شیسے دے دے، کوئی منت سماجت کرے، یا کوئی جو راستے آپ کو معلوم ہے آپ بھی بن سکتے ہیں ایم این اے. یہ جو ہے نا یہ کوئی الیکٹڈ ہاؤس نہیں بن گیا یعنی. اور انٹرسٹنگلی ابھی وہ تو چھوڑے کہ انہوں نے جو ہے نا جس طرح لوگوں کو یہاں لے کے آئے ہیں اور جس طرح انہوں نے الیکشن کروایا ہے، ابھی قانون اور آئین کی بدترین خلاف ورزی کر رہے ہیں. اور طریقہ کیا کر رہے ہیں کہ جو ہمارے انہوں نے ٹارگٹ رکھا ہے کہ مسلم لیگ نون کو مزید 20 سیٹیں دینی ہیں، اور اس کے لیے تاکہ ابھی تو ویسے بھی انہوں نے اتنی سیٹیں بنائی ہیں، ہماری سیٹیں بھی اپنے کھاتے میں لے لی ہیں. کوئی اس کو مانے گا پارلیمنٹ؟ کون اس کو مانے گا؟ کون اس کو رسپیکٹ دے گا؟ یہ جو کچھ ہو رہا ہے ایلیگل ہو رہا ہے، انکانسٹیٹیوشنل ہو رہا ہے. تو یہ جو ہماری باقی ایک تو انہوں نے کل ڈیسائیڈ کر لیا ہے 19 اور ہے پنجاب سے، تو یہ کوشش کر رہے ہیں کہ وہ بھی کسی طرح جو ہے نا مسلم لیگ نون کے حوالے کریں. تو اس سے تو بہتر ہے کہ آپ پارلیمنٹ کا جو آپ نے اتنا خرچہ کیا بس نوٹیفیکیشن کروا لیتے، جس طرح مجلس شورا کے ضیاء الحق نہیں کیے ہیں. تو ابھی جو ہے نا نوٹیفیکیشن کروا لے، عوام کا پیسہ بھی نہیں لگے گا. اتنی لوگوں کے اندر جو ہے نا وہ نعرے مارتے ہیں، منشور دیتے ہیں، کوئی کہتے ہیں میں 300 یونٹ پمپ دوں گا، کوئی کہتا ہے میں یوں دوں گا. تمہارے پاس اختیار کیا ہے؟ وہ پارلیمنٹ کی تو خود کوئی سہ نہیں ہے، تم کس قسم کی بات کر رہے ہو؟ لیکن میں ایک بات بالکل واضح کروں، بالکل کیٹیگریکلی واضح کرنا چاہتا ہوں کہ ہم انشاءاللہ مزاحمت کریں گے. میں اپنی ورکر کو بھی یہ تسلی دینا چاہتا ہوں، دیکھیں یہ ایک لمبی جنگ ہے، یہ مختصر نہیں ہے. دیر از اے لانگ وے ٹو گو. ہمیں جو ہے نا لمبا سفر جو ہے نا کرنا ہے. امید ہماری انشاءاللہ، امید ہماری شکل میں امید ہوگی، اور ہم اس ملک کو وہ ملک بنائیں گے، وہ پاکستان بنائیں گے جو قائدین کا پاکستان، جس میں آئین اور قانون کی حکمرانی، جس میں ہر شہری کے حقوق برابر ہوں گے. اور یہ جو کر رہے ہیں، جو کھلواڑ کر رہے ہیں اور پسند اور ناپسند کی بنیاد پہ جو یہ آگے پیچھے ہو رہا ہے، انشاءاللہ ختم ہوگا. وہ دن قریب ہے جب خلق خدا جو ہے نا طاقت میں ہوگی. میں اس لیے کہتا ہوں کہ آپ تھوڑا ویٹ کریں، جس طرح یہ ہمارے ساتھ کر رہے ہیں اس سے انشاءاللہ میں آپ کو وعدہ کرتا ہوں کہ انشاءاللہ ان کی ایوان میں بھی مقابلہ کریں گے اور روڈ پہ بھی ان کا مقابلہ کریں گے. ہم مزاحمت کے لیے اپنے آپ کو تیار کر رہے ہیں.